सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे त जीअं उहो असां हिकु दफ़ो घर बणाईंदा आहियूं, हिकु दफ़ो गृह प्रवेश कंदा आहियूं, पर जेका थोरी थोरी धूल असांजे घर में ईंदी आहे, असां जे असांजे अंदरि में थोरी थोरी काई ॻाल्हि हुजे बि सही, असां हर रोज़ सुबुह शाम वेही उन सचे साईं जो नाम ध्यानु सिमरन कयूं। जीअं घड़ी खां नाम ध्यानु सिमरन कंदासीं, उहो असांजे अंदरि में बि जेका धूल हूंदी, जेको थोरो किचिरो हूंदो, कोई थोरी ग़लति फहमी हूंदी, उहा रोज़ ॿाहिरि निकिरी वेंदी ऐं असां सदाई सभु ख़ुशि ख़ुशहाल, सदाई असांजो घर खिलंदो मुस्कुराईंदो रहंदो, सदाई मालिक जी रहमत सां भरियो रहंदो ऐं असां सदाई ख़ुशि आबाद रहंदासीं। सवाइ जे प्यार भरे मौक़े ते पर सभु गॾु थियऊं, उहो मौक़ो हक़ीक़त में असांजी इंसानियत जो मौक़ो आहे। घर आहे त असां आहियूं, घर आहे त सभु रिश्ता नाता आहिनि, घर आहे त इख़लाक़, किरदार, करेक्टर, संस्कार सभु कुझु आहे। जेकॾहिं घर आहे त मान मर्यादा सभु कुझु आहे। घर आहे त असांखे ख़ुशी ऐं ख़ुशहाली सभु कुझु आहे। तंहिंजे करे अहिड़े घर खे असां सदाई मालिक जी जे रहमत खे बणाए करे रखूं। तंहिंजे करे असां शुरूआति जेका बि कंदा आहियूं उहा हमेशह कंहिं न कंहिं शुभ कार्य सां, जीअं उन मालिक जी रहमत असांजे घर में वसे ऐं जे सदाई बहितर ऐं शुभ रहे। इन करे असां हर रोज़ कुझु न कुझु वक़्तु वेही करे मालिक जो नेम ध्यानु सिमरन कयूं, उनजो जाप कयूं, जे मालिक जी रहमत सदाई मिलंदी रहंदी ऐं असांखे बि हूंदो मालिक जी रहमत आहे, असां में अहंकार न ईंदो। जॾहिं अहंकार न हूंदो त सिर्फ़ु प्यारु हूंदो ऐं असां कॾहिं बि न जकड़ंदासीं न सुकड़ंदासीं। असां सदाई हरिया भरिया ख़ुशि ऐं ख़ुशहाल प्यार ऐं मोहबत सां भरिया रहंदासीं, सदाई आबाद रहंदासीं।